अस्सलाम वालेकुम दोस्तों। अच्छा त असांजो जो जनरल सिंधी वारो लेक्चर्स वारो सिलसिलो हुयो उन खे कंटिन्यू कंदे अॼु असां कुझु अहम जेके इस्तिलाह आहिनि उन खे डिस्कस करणु चाहियूं पिया। इन सिलसिले में असां ॾिठोसीं जेके कुझु अहम इस्तिलाह आहिनि जिन जी मीनिंग थोरी टिपिकल आहे, सोचियोसीं त उन खे थोरो डिस्कस करे छॾियूं त इस्तिलाहनि जो सुवालु तक़रीबन ईंदो आहे 10 मार्कुनि जो जनरल सिंधी जे पेपर में। इन सिलसिले में असां कुझु इस्तिलाह हिन में डिस्कस कंदासीं। मां जस्ट लिखंदुसि ऐं मीनिंग उन जी एक्सप्लेन कंदो ईंदुसि ऐं तव्हां जेकॾहिं ॾिसणु चाहियो था इस्तिलाह त इस्तिलाह जो इस्तेमालु कीअं कजे, उन खे ब्रेक कीअं कजे ऐं इन में स्कोर घणो ऐं ज़्यादा कीअं खणिजे जनरल सिंधी जे पेपर में, त काइंडली आउं तव्हांखे इहो गुज़ारिश कंदुसि त तव्हां असांजे यूट्यूब चैनल ते हिकिड़ो लेक्चर पियो आहे इस्तिलाहनि जे हवाले सां त इस्तिलाह जनरल सिंधी में कीअं लिखिजनि। तव्हां काइंडली उहो लेक्चर विज़िट करे वठिजो ऐं व्यू कजो, उनखे ॾिसी वठिजो उनखे, त उन लेक्चर मां तव्हांखे काफ़ी फ़ाइदो थींदो। त उन में तव्हांखे बिल्कुलु जेके टिप्स ऐं टेक्निक्स आहिनि उहे तव्हांखे असां डिस्कस करे ॿुधायूं आहिनि त हिन तरह सां इस्तिलाहनि वारो सुवालु अटैम्प्ट कजे ऐं स्कोर ज़्यादा खां ज़्यादा खणिजे। त हिन सिलसिले में असां हींअर जस्ट डिस्कस कंदासीं जेके इस्तिलाह आहिनि कुझु अहम, उन्हनि जी मीनिंग ॿुधाईंदासीं। बाक़ी तव्हां इनखे प्रैक्टिस तौरु जुमिले में इस्तेमालु कयो ऐं उनखे सम्झी करे जेको असां वारो लेक्चर आहे उन तर्ज़ ते हिन जी प्रैक्टिस कयो त तव्हांजो काफ़ी तव्हांखे फ़ाइदो थींदो पेपर में। मां अॻु में बि चई चुको आहियां त जनरल सिंधी जो पेपर इंतिहाई अहम रोल अदा कंदो आहे। इहो उन जे लाइ तमामु टफ आहे जंहिंजो सिंधी सब्जेक्ट पढ़ियल ई न आहे, जंहिंजी स्कूलिंग सिंधी सब्जेक्ट में थियल आहे, यानी उन जो हिकिड़ो मीडियम सिंधी रहियो आहे त उन जे लाइ को मसइलो न आहे। बाक़ी जंहिंजी एज़ अ सिंधी मीडियम न रहियो आहे त उन्हनि लाइ हीउ काफ़ी टफ आहे। ऐं हिन में मां 2023 PMS में काफ़ी मूं जेको आहे त DMCs ॾिठियूं जिन में काफ़ी दोस्त जेके हुआ उहे असां ॾिठासीं जेके जनरल सिंधी जे पेपर में फेल हुआ। हालांकि उनजो एसे ऐं कंपोज़िशन बि पास हो आहे, त वीक पॉइंटूं कंहिंजूं हूंदियूं आहिनि, त उन हिसाब सां काफ़ी अहिड़ा दोस्त आहिनि जिन जो जेको आहे त अर्बन सां तालुक़ु आहे, एजुकेशन सां, ऐं जेको उन जा सेंटर्स या एजुकेशनल बैकग्राउंड जेको आहे उन्हनि जो अर्बन खां आहे, त उनखे काफ़ी डिफ़िकल्टीज़ हिन में फील थींदी आहे जनरल सिंधी में। त उन सिलसिले में हीअ तव्हांजे लाइ अहम टॉपिक आहे ऐं तव्हां हिनखे काइंडली सुठी तरह सां सम्झो ऐं हिनखे सम्झण जी कोशिशि करे लिखोसि ऐं प्रैक्टिस कयो त जीअं तव्हांजो काफ़ी फ़ाइदो थिए। अच्छा, त इस्तिलाह लफ़्ज़ जी माना आहे असली माना खां सवाइ ॿी माना मुक़ररु करणु या कंहिं इल्मी या फ़नी गिरोह जो कंहिं लफ़्ज़ जी आम या ज़ाहिरी माना खां सवाइ को ख़ासि मफ़हूम ऐं मतिलबु मुक़ररु करणु, यानी त अहिड़ा लफ़्ज़ या जुमिला जंहिंजी ज़ाहिरी ऐं पढ़ण वारी माना हिकिड़ी हुजे पर संदन असली मक़सद वारी माना ॿी मुक़ररु कयल हुजे। अहिड़ा लफ़्ज़ कनि ख़ासि माण्हुनि, सालिकनि ऐं तजुर्बेकारनि पंहिंजे आज़मूदनि या हालतनि पटांदड़ चया ऐं माना मुक़ररु कयूं आहिनि। त इहे जेके इस्तिलाह हूंदा आहिनि इहे सिंधी जेको चऊं ॿोली आहे, सिंधी जेको अदब आहे, उन में लिखत वारो ख़ासि करे जेको आहे उन में वॾो रोल अदा कंदा आहिनि। अच्छा, त हीअ जेके इस्तिलाह हूंदा आहिनि इहे सिंधी जेको अदब आहे इन में काफ़ी रोल अदा कंदा आहिनि। इन जे करे माण्हू जेके असांजा ख़ासि करे लेखक तव्हां ॾिसंदा हूंदव, तव्हांजा जेके मैगज़ीन्स हूंदियूं आहिनि, तव्हांजा जेके न्यूज़ पेपर्स हूंदा आहिनि, बहरहाल जेको बि तव्हां लिटरेचर में ॾिसंदा आहियो त काफ़ी जेके यूज़ हूंदो आहे इस्तिलाहनि जो। इस्तिलाह सां जेका ॿोली हूंदी आहे त उहा तमामु ईज़ी ऐं बहितरीनु फील थींदी आहे, पढ़ण में तव्हांखे हिकिड़ो सुरूर फील थींदो आहे। त उन हिसाब सां इस्तिलाहनि जो वॾो रोल हूंदो आहे। ठीकु आहे, हाणे असां कुझु कोशिशि कयूं था त कुझु अहम जेके इस्तिलाह आहिनि असां उहे तव्हां सां डिस्कस कयूं। हाणे वर्ड आहे, इस्तिलाह आहे आॾो अचणु। ठीकु आहे, आॾो अचण जी माना आहे रंडक विझणु, रंडक विझणु माना कंहिंखे माना डिस्टर्ब करणु, ठीकु आहे, या इंटरवीन करणु। ऐं ॿियो वर्ड आहे आॾो फिरणु। मिसाल तौरु असां चवंदा आहियूं कॾहिं बि त यार हीअ त मुंहिंजे लाइ को मामिलो ऐं मसइलो वॾो न हुयो, पर जेको फलाणो माण्हू आॾो अचे थो न उहो असांखे थोरो परेशान थो करे विझे, मतिलबु रंडक थो विझे। ठीकु आहे, त हिन में ॿियो वर्ड आहे आॾो फिरणु। आॾो फिरणु, अच्छा, आॾो फिरण जी माना आहे ख़िलाफ़ु वञणु, कंहिंजे बि ख़िलाफ़ु वञणु। ठीकु आहे, अहिड़े हिसाब सां ॿियो आहे आॾो ॾाई हुजणु। आॾो ॾाई हुजणु,
आॾोॾाई हुजणु मीन्स रीत जेका तव्हांजी चओ हिकिड़ी रीत हलंदी अचे पई ख़ानदान खां हिकु ख़ानदान खां माना मथां खां हलंदी अचे पई अॿनि ॾाॾनि खां वेंदे पोइ पुश्त ताईं हलंदी अचे पई इन खे असां चवंदा आहियूं आॾोॾाई हुजणु माना अॿाणो दस्तूर हुजणु अॿनि ॾाॾनि खां हिकिड़ो दस्तूर जेको हुजे रीत हुजे उहा तव्हांजी हलंदी अचे अॿाणो दस्तूर हुजणु। अच्छा उन खां पोइ ॿियो वर्ड आहे पाण वटि आसर पोपटियूं ॿुधाइणु आसर पोपटियूं ॿुधाइणु ही जेके इस्तिलाह तव्हांखे काफ़ी बुक्स मां ऐं काफ़ी रिसालनि मां मैगज़ीन मां तव्हांखे यूज़ थींदे नज़र ईंदा ऐं तव्हां इज़ीली हिननि खे पढ़ी सघो था पर मां सोचियुमि त ही थोरो टिपिकल कुझु वर्ड आहिनि इहे डिस्कस करे विझोसि तव्हां सां। आसर पोपटियूं ॿुधाइणु मीन्स वाहियात या अजायूं ॻाल्हियूं करणु अजायूं ॻाल्हियूं करणु माना फज़ूल ॻाल्हियूं करणु जंहिंजो को तुक ई न ठहे जंहिंजो को मतिलबु ई न निकिरे। काफ़ी माण्हू चवंदा आहिनि यार बसि हे त दोस्त त सुठो आहे पर अजायूं ॻाल्हियूं जाम पियो करे माना आसर पोपटियूं जाम पियो ॿुधाए मीन्स अजायूं फज़ूल वाहियात ॻाल्हियूं जंहिंजो को मक़सदु ऐं मतिलबु ई न हुजे। ॿियो आहे आसमान मां तारा लाहिणु आसमान मां तारा लाहिणु तव्हां ॾिठो हूंदो त स्पेस वारो कोई बि चऊं रिलेटेड कोई बि प्रोग्राम हूंदो आहे या स्पेस में वञण जी ॻाल्हि हूंदी आहे त इहा ॾाढी ॾुखी महसूसु थींदी आहे त ही जेके तारा लाहिण जो वारो कमु आहे मीन्स ॾाढो ॾुखियो कमु तव्हां ॾिठो हूंदो त ऑक्सीजन जी कमी ऐं उन खां अलावा काफ़ी जेके ॿियूं ॾुखियायूं पेश ईंदियूं आहिनि उहे तव्हां ॾिठो हूंदो त हिन मां मतिलबु इहो आहे मां तव्हांखे स्पेस वारो मिसाल तॾहिं ॾियां थो त उन मां तव्हांजो थोरो ज़हन ठहंदो त वाकई केॾो ॾुखियो कमु हूंदो आहे त उनजी हिकिड़ी अलॻि ड्रेसिंग हूंदी आहे उन जो गैस वग़ैरह ऑक्सीजन वग़ैरह उनखे ईअं सम्झो धारी वठणी पवंदी आहे उन खां पोइ उन जो हिकिड़ो चऊं प्रोटोकॉल्स हूंदा आहिनि काफ़ी त माना चवण जो मक़सदु इहो आहे त माना हिकिड़ो ऊनो ऐं ॾुखियो कमु आहे त हीउ जेको आसमान मां तारा लाहिणु आहे उहो बि हिकिड़ो ॾुखियो कमु करण खे चइबो आहे आसमान मां तारा मथां हिकिड़ो इम्पॉसिबल कमु जेको हुजे या तमामु ॾुखियो हुजे। अच्छा तव्हां ख़ासि करे मूवीज़ में इहे वर्ड ॾिठा हूंदा यूज़ थींदे त उन में जेके बॉइज़ हूंदा आहिनि उहे माना इहे ॻाल्हियूं कंदा आहिनि त असां तव्हांजे लाइ आसमान मां तारा बि लाहींदासीं मीन्स तव्हांजे करे असां एॾियूं जफ़ाकशियूं एतिरियूं कोशिशूं ऐं ॾुखिया कम में ऊना कम बि कंदासीं जेके ह्यूमनली पॉसिबल न आहिनि। मतिलबु चवण जो इहो आहे त आसमान मां तारा त कोई कोन थो लाहे सघे तारो को नंढो त न हूंदो आहे साइज़ में ऐं बसि इहो हूंदो आहे त हिकिड़ो तव्हां पंहिंजी जेका तव्हां वटि फीलिंग आहे कंहिंजे लाइ त उन खे बयानु करण जे लाइ तव्हां इहो हिकिड़ो माना इस्तिलाह यूज़ कंदा आहियो ठीकु आहे। त उहो अमूमन असां जेके राइटिंग में जेके शयूं लिखंदा आहियूं या असां वर्बली बयानु कंदा आहियूं त उन्हनि मां के शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके ह्यूमनली पॉसिबल ई न हूंदियूं आहिनि पर असां पंहिंजो जेको फीलिंग्स हूंदियूं आहिनि असां वटि जेके इमोशन्स हूंदा आहिनि असां उन खे कंपेयर करण जे लाइ माना इहे यूज़ कंदा आहियूं। मिसाल तौरु आहे त जेको मुंहिंजो महबूबु आहे त उहो चंड मिसियल आहे हाणे चंड जहिड़ो त कोन थींदो पर हिकिड़ो उन जी इम्पॉर्टेंस ॿुधाए थो उन जी ब्यूटी थो बयानु करण जी कोशिशि करे माण्हू त बाबा उहो हिन तरह जो आहे अहिड़ो हसीन आहे त उन वांगुरु आसमान मां तारा लाहिणु को प्रैक्टिकली पॉसिबल त न आहे पर हीउ जस्ट हिकिड़ो इस्तिलाही माना मां कॾहिं कढिजेसि त मीन्स ॾुखियो कमु ठीकु आहे। अच्छा ॿियो आहे आगो पीछो करणु आगो पीछो करणु मतिलबु ख़िदमत करणु ख़ासि करे इहो लफ़्ज़ माण्हू यूज़ कंदो आहे अदा हीअ हिन जो माना अॻु पोइ में जाम हूंदो आहे ठीकु आहे अॻु पोइ में मुराद माना उन जी ख़िदमत करण में हिते त अॻु पोइ करण में उन खे हिकिड़ो नेगेटिव चऊं परसीव कयो वेंदो आहे पर उन जी माना इहा आहे त ख़िदमत करणु ठीकु आहे। उन खां पोइ ॿियो वर्ड आहे आंधे खाधे ते हुजणु आंधे खाधे ते हुजणु आंधे खाधे ते हुजणु आंधे खाधे ते हुजणु मतिलबु मिसकीन हुजणु मिसकीन जंहिंखे तव्हां अंग्रेज़ी में डेली वेजर चई सघो था त डेली वेजर्स जेके हूंदा आहिनि वीचारा मज़ूरी कंदा त कुझु घर जे लाइ आणींदा जेकॾहिं मज़ूरी कोन कंदा त उहे ॾाढो ॾुखियो गुज़ारो कंदा आहिनि त हिन खे तव्हां इन हिसाब सां मीनिंग वठंदो त जेको सफ़ा मिसकीन हुजे ऐं डेली कमाए खाए मीन्स आणे त खाए न त बुख वेठो हुजे इन जी मुंहिंजी माना इहा आहे। उन खां पोइ आहे उबता पेर खणणु उबता पेर खणणु
अच्छा, उबता पेर खणण मां मुराद सुठो कमु न करणु, सुठो कमु न करणु। अच्छा, उबता पेर खणण मां ही असां मिसाल ख़ासि करे यूज़ कंदा आहियूं, ही इस्तिलाह जेको आहे काफ़ी असां यूज़ कंदा आहियूं। त असां चवंदा आहियूं यार ही माण्हू जेको आहे महिनत पियो करे वाकई, पर हिन जा जेके उबता पेर आहिनि न, इन जे करे ही अॻिते वञी कोन थो सघे, आसूदगी हिनखे कोन थी मिली सघे इन जे करे। त माना उबता पेर माना हिकिड़ो उन जा कम जेके आहिनि उहे सुठा न आहे, ठीकु आहे। त उन हिसाब सां असांखे इन तरह सां यूज़ करे सघूं था त उबता माण्हू जेतिरो थी सघे माण्हू उबता पेर न खणे, जेकॾहिं माण्हू सकून वारी ऐं इज़त वारी ज़िंदगी गुज़ारणु चाहे थो। उन खां पोइ उभ अखियूं ॾिसणु, उभ चइबो आहे आसमान खे, ठीकु आहे। उभ अखियूं ॾिसणु, उभ अखियूं ॾिसणु मतिलबु ॻाल्हि पधरी थियणु या कए जो नतीजो ॾिसणु, ॻाल्हि पधरी थियणु या कंहिं कम जो नतीजो अचणु या ॾिसणु, ठीकु आहे। अच्छा, उभ अखियूं ॾिसणु माना आसमान ॾिसंदो त लाज़मी सभ खे पॉसिबल आहे ॾिसंदो, आसमान को हिकु अधु माण्हू त नथो ॾिसी सघे न, लाज़मी जेके बि हिते लिविंग बींग्स आहिनि इंक्लूडिंग ह्यूमन बींग्स, त उन्हनि में सभु आसमान ॾिसनि था, आसमान को लिकण वारी शइ आहे कोन। हिन में बि आहे त माना जीअं अखियूं आसमान खे ॾिसनि थियूं, हीअ ॻाल्हि ईअं पधरी थी वई आहे, माना हाणे सीक्रेसी रही न आहे, त इहे बि ईअं ई आहे, ठीकु आहे। अच्छा, ॿियो असां वटि इस्तिलाह आहे उभ ॾारणु, उभ ॾारणु मतिलबु रड़ियूं करणु, दाहूं करणु, कूकूं करणु। चवंदा आहिनि न फलाणे मुल्क जा हालात अहिड़ा थी विया आहिनि या मुल्क में अहिड़ी सिचुएशन थी वई आहे जो उते भले जेका पब्लिक आहे उभ ॾारींदी न, पोइ बि कुझु कोन थींदो, मीन्स रड़ियूं करणु, दाहूं करणु, कूकूं करणु, ठीकु आहे। अच्छा, उन खां पोइ आहे उभ ॾिसणु मतिलबु अजाया ख़्याल या वीचार करणु, अजाया ख़्याल या वीचार करणु। उन खां पोइ आहे उभ में तरारियूं हणणु, उभ में तरारियूं हणणु। ही तरारूं आहिनि, उभ में तरारूं हणणु माना वत खां ॿाहिरि हलणु या बेसूद कमु करणु। लाज़मी आसमान में माण्हू तरारूं हणंदो त फज़ूल कमु ई हूंदो, त इहो को माना चऊं अकुल वारो ताक़त वारो कमु त न आहे न। जेकॾहिं माण्हू उभ में तरारूं हणंदो त माण्हू बेसूदगी थींदी, इन मां को हासिल कुझु थींदो ई कोन माण्हू खां, अजायो पियो माण्हू पंहिंजी एनर्जी ज़ाया कंदो, ठीकु आहे। इनखे चइबो बेसूद कमु करणु। मिसाल तौरु हिन में ईअं ई आहे, मिसाल तौरु असां ईअं चई सघूं था त जेकॾहिं अॼु का अहिड़ी तनज़ीम आहे दहशतगर्द तनज़ीम, उहा जेकॾहिं चए त असां अमरीका खे माना झुकाईंदासीं त उहे माना सम्झ उभ में तरारूं हणण जे बराबरि हूंदो, माना बेसूद कमु करणु। अमरीका जहिड़ी ताक़त आहे त उनखे झुकाइणु त को आसान त सवलो न आहे, त अहिड़े हिसाब सां अहिड़ो को उनखे एग्ज़ाम्पल में तव्हां करे सघोसि था एड। उन खां बाद में आहे उथल पुथल में अचणु, उथल पुथल में अचणु, उथल पुथल में अचणु मीन्स परेशानी में पवणु, परेशानी में पवणु, ठीकु आहे। ऐं उन खां पोइ आहे अटो ॿधी पवणु, अटो ॿधी पवणु। अटो ॿधी पवणु मतिलबु कांबो ॿधी पवणु, पीछो करणु, जान न छॾणु, जान न छॾणु। असांजी सिंध जी ॿारणी में ख़ासि करे इहो मिसाल ॾिबो आहे, अदा ही फलाणो त जेको आहे हिन कम जे लाइ अटो ॿधी पोयां पियो आहे, मतिलबु जान नथो छॾे, माना कांबो ॿधणु। कांबो मीन्स माना हिकिड़ी जी भरी न हूंदी आहे गाह जी, उहो माण्हू पंहिंजे शोल्डर जे पोयां खणंदो आहे पुठीअ ते, पोइ हीअ बि ईअं आहे कांबो माना उन में मानी ॿियो टियों सामान विझी करे कंहिं जी ॻोल्हा में निकिरी पवणु, ठीकु आहे। त हे बि उन तरह सां असां हिनखे यूज़ करे सघूं था। ॿियो आहे अटे जो ॾीओ हुजणु, अटे जो
ॾीओ हुजणु मतिलबु या माना हिन जी आहे ड्रिजणो हुजणु, ड्रिजणो हुजणु। ठीकु आहे। अच्छा, उन खां बाद में आहे अटे मां वार कढणु, अटे मां वार कढणु मतिलबु पूरो इंसाफ़ करणु। अच्छा, हिन में हिकिड़ो ॿियो बि आहे हिकिड़ो, त दादा फलाणे वटि असां फ़ैसिलो करणु वियासीं। उत्तर सिंध में जेके असां वटि फ़ैसिला वग़ैरह हलंदा आहिनि जाम, तव्हांखे ख़बर आहे त उत्तर सिंध में इशूज़ जाम हूंदा आहिनि, त उन में फ़ैसिला बि जाम थियनि था। त उन में मिसाल इहो हूंदो आहे दादा फलाणे वटि असां पंहिंजो फ़ैसिलो खणी वियासीं, उन त अटे मां बुंड कढिया, मतिलबु माना जल्दी फ़ैसिलो ॾिनो, इंसाफ़ असांखे मिलियो ई कोन पूरो। उन जल्दी माना लाज़मी जेकॾहिं तव्हां अटे मां वार कढणु वेहंदव त उन में तव्हांखे काफ़ी टाइम लॻंदो न, पर जेकॾहिं अटे मां बुंड कढंदव त जल्दी फटाफट आंगुर सां खणी ॿाहिरि कढी उछलाईंदो। वार ॻोल्हण में त टाइम लॻंदो न, टाइम ॻोल्हण में मुराद हिते इहा आहे त एतिरो तव्हां ऊन्हाई में गहराई में सोचो त बाबा हिन फ़ैसिले में जेका ऊणायूं आहिनि या जेके नाइंसाफ़ आहिनि उहे किथे किथे आहिनि, त उन खे माना ज़ाहिर करे पूरो इंसाफ़ करणु। पर जेकॾहिं अटे मां बुंड करणु मतिलबु को इंसाफ़ आहे कोन, का माना सर्च थी कोन, उन में जेके ग़लतियूं कोतायूं हुयूं उहे निकितियूं ई कोन, त इन मां मुराद आहे इंसाफ़। अटे मां वार कढणु मतिलबु पूरो इंसाफ़ करणु, ऐं अटे मां बुंड करणु माना पूरो इंसाफ़ न करणु। इन माना हिकु जीअं सम्झो अपोज़िट थो यूज़ थी सघनि था। ठीकु आहे। ऐं ॿियो आहे अटे में लूणु हुजणु, अटे में लूणु हुजणु माना तमामु थोरो हुजणु। अटे में लाज़मी तव्हां ॾिठो हूंदो त जेको लूणु आहे तमामु थोरो यूज़ थींदो आहे, माना अक़लियत में घटिताई में थोराई में हुजणु, थोराई में हुजणु। ठीकु आहे। हिन में मिसाल इहो बि ॾींदव न बाबा फलाणो जेको बंदो आहे इन में जेको लोले में लूणु पवंदो आहे न ओतिरो बाछरो कोन्हे, इहो माना उन माण्हू सम्झाईंदो त बाबा हिन माण्हू में का शइ आहे ई कोन, हीउ माण्हू को कमु करे ई कोन थो सघे। माना अटे में जेको लूणु माना तमामु थोरी मिक़दार में जेको लूणु पवंदो आहे ओतिरो बि इहो माण्हू कमु नथो करे सघे, बसि असां उन जे पोयां आहियूं, ॿियो के वाह कोन्हे। ख़ासि करे इहे जेके इस्तिलाह आहिनि न इहे यूज़ थींदा आहिनि पंहिंजी जेका डेली लाइफ आहे उन में, असांजो इन में तवजो तमामु घटि हूंदो आहे। जेकॾहिं माण्हू पढ़णु वेहे थो पोइ माण्हू खे फील थिए थो यार वाक़ई हीअ शयूं त असांजी रोज़मर्रा जी ज़िंदगी में अचनि थियूं, असां पाण इहे इस्तिलाह यूज़ कयूं था, ॿुधूं था। पर जॾहिं तव्हां उन जे जुमिले जे तरफ़ वेंदो या उन इस्तिलाह जे तरफ़ वेंदो, उन खे जुमिले में इस्तेमालु करण जे लाइ पोयां उनखे सोचींदो या किताबनि में पढ़ंदो या तव्हांखे क्वेश्चन पेपर में इहो साम्हूं ईंदो पोइ तव्हांखे फील थींदो, अदरवाइज़ तव्हांखे इहो फील कोन थींदो। अच्छा, उन खां पोइ आहे उठ सां पुछु ॿधणु, उठ सां पुछु ॿधणु मतिलबु वॾनि सां या ताक़तवरनि सां बराबरी करणु। ठीकु आहे। जीअं हाणे कुएं उठ जी बराबरी त न थी सघे न, मिसाल आहे, हिकिड़ो मिसाल आहे। उन में हाणे उन जी जेका बॉडी आहे ऐं वेट आहे उन जो, त हिकिड़ो ऐं उठ जो ऐं कुएं जो उन में काफ़ी डिफरेंस आहे। त लाइकवाइज़ त जेका हीअ पंहिंजी जो ज़िंदगी आहे ऐं हीअ पंहिंजो जेको समाज आहे उन में बि ताक़त जो जेको दारो मदार हूंदो आहे उहो इन में ॾिसी सघिजे थो त को माण्हू ताक़त में तमामु घणो हूंदो आहे, लाइकवाइज़ उठ जेतिरो हूंदो आहे ताक़त में, ॿियो माण्हू हूंदो आहे कुएं जेतिरो ताक़त में। असांजो जेको चऊं समाज आहे, निज़ाम आहे, उन में इहे शयूं आहिनि। ठीकु आहे। उन खां बाद में असां वटि ॿियो आहे वर्ड इस्तिलाह आहे अछा कारा पधरा थियणु, अछा कारा पधरा थियणु। अछा कारा पधरा थियणु माना सची ॻाल्हि ज़ाहिर थियणु, सची ॻाल्हि ज़ाहिर थियणु। माण्हू चवंदो आहे न दादा ठीकु आहे, मिसाल तौरु जॾहिं माण्हू को पाण में विढ़नि बखनि था न पोइ चवंदा आहिनि बाबा ठीकु आहे हीअ मसइलो जेकॾहिं तव्हां सम्झो था ईअं आहे त कोर्ट में अछा कारा ज़ाहिर थींदा। ठीकु आहे। अछा कारा ज़ाहिर थींदा या पधरा माना सची ॻाल्हि जेका आहे उते ज़ाहिर थींदी। या माण्हू फ़ैसिलनि जे टाइम बि ईअं चवंदो आहे त ठीकु आहे बाबा जेकॾहिं तव्हां सम्झो था असांजो इहो हक़ु न आहे ऐं असां इन ॻाल्हि ते माना तव्हां सम्झो था त असां नाइंजाइज़ी पिया कयूं, पर फ़ैसिले में इहे अछा कारा ज़ाहिर थींदा।
अछा कारा पधरा थींदा, मतिलबु सची ॻाल्हि ज़ाहिर थींदी, सच साम्हूं ईंदो। ठीकु आहे। उन खां पोइ अधु छॾे सॼीअ ॾे भॼणु, अधु छॾे सॼीअ ॾे भॼणु, सॼीअ ॾे भॼणु मतिलबु लालच करणु। ठीकु आहे। उन खां पोइ उधम अचणु, उधम अचणु माना जोश या कावड़ अचणु, जोश कावड़ अचणु। उन खां पोइ उस में अछा कढणु, उस में अछा कढणु मतिलबु अजाई उमिरि गुज़ारणु, अजाई उमिरि गुज़ारणु। हाणे हिन में माण्हू मिसाल ॾींदो आहे न, जॾहिं माण्हू कंहिंसां को बहस कंदो आहे ऐं उहो उमिरि जो वॾो हूंदो आहे त पोइ उहो इहो चई वठंदो आहे, अदा असां ही जेके अछा आहिनि असां इहे उस में न आंदा, मतिलबु अछी ॾाढी जेका असांजी थी आहे इहा उस में न आई, अजाई उमिरि असां न गुज़ारी आहे, असां ज़िंदगीअ खे ॾिठो आहे, परखियो आहे, समाज खे असां ॾिठो आहे, परखियो आहे, ऐं असांखे ख़बर आहे हक़ीक़तनि जी त सचायूं कहिड़ियूं आहिनि, हक़ीक़तूं कहिड़ियूं आहिनि ऐं ॾेख वारियूं कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि। इन जे करे तव्हां माठ करे वेही रहो। ठीकु आहे। अच्छा, उन खां पोइ ॿियो वर्ड आहे अकनि खां अंब घुरणु। हिकिड़ो तव्हां ॿुधो हूंदो ॿेर बबूर खां, हीअ आहे अकनि खां अंब घुरणु। हिनखे तव्हां इहो बि चई सघो था बबूर खां ॿेर घुरणु। ठीकु आहे। इहो बि सेम मीनिंग आहे। त इहो मतिलबु अजाई उमेद रखणु, अजाई उमेद रखणु। हिन में तव्हां कोई बि एग्ज़ाम्पल ॾेई सघो था कंहिंजो बि, त बाबा फलाणे खां हीअ उमेद रखणु माना अकनि खां अंब घुरणु बराबरि आहे। माना न अकनि वटि अंब हूंदा न ॾींदा बि सही। जीअं मिसाल आहे अंधे अॻियां रोइणु अखियुनि जो जान। ठीकु आहे। त हीअ बि तव्हांजो मिसाल ईअं आहे, अकनि खां अंब घुरणु, बबूर खां ॿेर घुरणु, अंधे अॻियां रोइणु, ऐं ॿियो आहे त रिढनि अॻियां रुबाब वॼाइणु। ठीकु आहे। त अहिड़े हिसाब सां इहे तव्हां इस्तलाह जेके तव्हांजा माना डेली लाइफ में यूज़ थियनि था उनखे तव्हां इन तरीक़े सां वठी सघो था। अच्छा, ॿियो इस्तलाह आहे पाण वटि अखि अटकाइणु, अखि अटकाइणु मतिलबु इश्क या मोहबत करणु। चवंदा आहिनि न ख़ासि करे त बाबा जेके तव्हां पंहिंजा जेके एग्ज़ाम्स ॾियणु वञो पिया, पर्टिकुलरली कॉम्पिटेटिव एग्ज़ाम्स लाइक CS एंड PMS, त इन में पंहिंजी अखि न अटकाइजो। जॾहिं तव्हां अखि अटकाईंदो त तव्हांजो जेको गोल आहे लाइफ जो उन तां हटी वेंदो तव्हां। त मतिलबु बज़ाहिर त अखि अटकाइण जी माना ॿी आहे, पर आहे अंदरि माना हिन जी गहराई में ॿी इश्क ऐं मोहबत करणु आहे। त ही कुझु इस्तलाह हुया, असां सोचियोसीं त थोरो डिस्कस करे वठूं तव्हां सां, ऐं इन सिलसिले में अॼु जेको असांजी नंढी कोशिशि हुई उहा असांजी पूरी थी। हिननि इस्तलाहनि जे सम्झण जे लाइ त जो क्वेश्चन अटैम्प्ट कीअं कजे, काइंडली तव्हां असांजो पोयों जेको यूट्यूब चैनल ते असांजो लेक्चर पियो आहे जनरल सिंधी में इस्तलाहनि जो इस्तेमालु कीअं कजे ऐं इस्तलाह कीअं लिखिजनि, इन नाले सां तव्हां वटि तव्हांखे असांजे यूट्यूब चैनल ते लेक्चर मिली वेंदो। उहो तव्हां काइंडली ॾिसी वठिजो। उन खां पोइ तव्हां हीअ जेके असां कुझु डिस्कस कया आहिनि इस्तलाह, इन्हनि खे प्रैक्टिस कजो। हिननि जी तव्हांखे इन मां काफ़ी शयूं सम्झ में अची वेंदियूं ऐं इनशाला फ़ाइदो मिलंदो तव्हांखे। ऐं असां कोशिशि कंदा रहंदासीं त असां कुझु शयूं अहिड़ियूं डिस्कस कंदा रहूं सब्जेक्ट वाइज़, ऐं वरी सब्जेक्ट वाइज़ खां पोइ असां टॉपिक वाइज़ हलंदा रहंदासीं इनशाला। त इन खां पोइ असांजी कोशिशि इहा हूंदी त मां सुभाणे पोयां जेके पंहिंजा PMS 23 आहे या PMS 21 आहे या PMS 2020 आहे, त उन्हनि जा जेके जनरल सिंधी जा पेपर आहिनि उहे असां हल कयूं, उहे तव्हां सां वरी डिस्कस कयूं असां, छो त काफ़ी जेके असांजा दोस्त आहिनि उनखे अञा परेशानी थिए पई आहे। असां त काफ़ी लेक्चर रखिया आहिनि जेके असां मेन टॉपिक आहिनि जनरल सिंधी जा, उन में तव्हां ॾिसंदव त तव्हांखे शयूं काफ़ी सम्झ में अची वेंदियूं। न त बि असां कोशिशि कंदासीं त असां जेके पास्ट पेपर्स आहिनि उहे हल कयूं ऐं उहे तव्हां सां वरी डिस्कस करे वठूं असां। त इन सां गॾु अॼु वारो लेक्चर असांजो पुॼाणी ते पहुतो ऐं थैंक यू सो मच। अच्छा, हिकिड़ी नंढी रिक्वेस्ट त असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं शेयर कयो। थैंक यू सो मच।